सबले पहले आप मन के स्वागत है दीदी हमर चैनल सीजी नरेश में। धन्यवाद नरेश भाई। फिल्म बर आप ला बहुत बहुत बधाई, बिकट बिकट बधाई। जी, धन्यवाद। का कहना है सिंदूर फिल्म में आप? और सिंदूर फिल्म में आज हमन आए हन लवन में, और आज एकर मुहूर्त होइस हे पिक्चर के, और फिल्म की शूटिंग तो काली से शुरू होही, लेकिन बहुत अच्छा पिक्चर है। जैसे कि हमन ला स्टोरी बताए गिस हे, पहली कल आते ही मैं ह स्टोरी सुने हूँ, काबर कि नाम जे हिसाब से सिंदूर बहुत प्यारा वर्ड है। मोर ख्याल से छत्तीसगढ़ में ऐसे टाइप की फिल्म पहली बार बना, जोन स्टोरी में जात हन हमन ह। तो स्टोरी जब मैं सुने तो सिंदूर के महत्व ल इतना अच्छा दर्शाए है फिल्म के माध्यम से, और टोटल पारिवारिक फिल्म है, आप मन ला बहुत अच्छा लगही, बहुत मजा आही। ये मा आप मन के कैसना भूमिका है, ओकर बारे में बताओ। ये में मैं तो माँ के रोल करत हूँ। दो हीरोइन है, दो हीरो की कहानी है, तो दोनों हीरोइन के ये फिल्म में मैं माँ के रोल करत हूँ। और दो बेटी है आपके? जी जी, दो बेटी है मोर, सीता और राधा। क्या बात। दो बेटी है मोर और दोनों बेटी के साथ मोर अच्छा कन्वर्सेशन है, अच्छा रोल है। मतलब एक ग्रामीण कहानी है, गांव के एकदम महिला हूँ मैं यहाँ, बहुत अच्छा है स्टोरी भी। और सबसे पहली बात बता दूँ नरेश जी आप ला, ये फिल्म में नया, मतलब नया कपल लेके आथे अनिता बरेठ जी और अजय साहू जी ला, लेकिन ओकर अलावा जितना बाकी सब आर्टिस्ट है, पूरा स्टार कास्ट है, पूरा स्टार कास्ट है। धर्मेंद्र चौबे जी है, प्रदीप शर्मा जी है, हेमलाल कौशल जी है, मतलब सब स्टार कास्ट है, मैं भी हूँ। तो बाकी फिल्म मोला लगत है बहुत अच्छा जाही। और ऐसे फिल्म बनत रहे जी, पारिवारिक फिल्म, तो हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन ला ऐसे टाइप की स्टोरी पसंद भी आथे। मतलब एमा जो नवा, एज अ लीड में है, तो मन नवा कर हाँ, हाँ, कपल मन नया है, अनिता बरेठ और अजय साहू जी है, लेकिन बाकी जो आर्टिस्ट, जितना भी करेक्टर आर्टिस्ट ले, सब अच्छा से अच्छा मन ला ले है। सहेली के रोल में लता जी है, पूजा है, तो ऐसे बहुत अच्छा अच्छा करेक्टर, मतलब अच्छा चुने चुने सब कलाकार मन ले है। आर्टिस्ट चयन बहुत अच्छा करे, तो मोला पूरा उम्मीद है फिल्म के कहानी और कलाकार मन ला देखत हुए अगर वाकई में फिल्म में सही डायरेक्शन अगर मिलही तो फिल्म निश्चित ही बहुत ज़्यादा चलही। अभी बहुत सारा फिल्म आवत है, तो आप मन के कोई फिल्म अवैया है अभी? हाँ, मोर तो अभी बहुत अकन फिल्म अवैया हवय, तेमे अभी एक ठन इश्क में रिस्क वो आने वाला है, अभी आने में रिस्क, लेकिन अप्रैल में चलेगी वो हा। और करे तो बहुत सारा है और बहुत सारा फिल्म के होके रखाए भी रिटन, डबिंग, लेकिन वही थोड़ा से भी माहौल के डर से कोई लगात नहीं है। अगर लगाही तो मोर संजू की दुल्हनिया भी आने वाला है अभी, अभी तीन चार पिक्चर में डबिंग होके रखा है पास में, अब पता नहीं कौन सा पहली लगाथे। दीदी, आप मन के चैनल आप मन बनाए हो उपासना वैष्णव सीजी कल्चर, वो चैनल में मैं देखता हूँ आप मन ह बहुत अच्छा सुघर सुघर वीडियो बनात हो, संदेशात्मक वीडियो बनात हो। जी जी जी। तो का कुछ कहना है ओकर बारे में? दर्शक मन खूब प्यार भी देते हैं। हाँ, जय जोहार संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद आप मन। मोरो एक ठन चैनल है उपासना वैष्णव सीजी कल्चर यूट्यूब चैनल। तो मैं कोशिश ये करता हूँ कि कॉमेडी तो बहुत करे हूँ, तो कॉमेडी के साथ थोड़ा से आखिरी में कुछ एक संदेश छोड़ जाऊँ, ताकि लोगन ला लगे मैं संदेश वाले बनात हूँ करके। तो अभी एक दो वीडियो मोर थोड़ा से स्लो गिस हे, शायद लोगन मन ला ऐसे लगत हे मैं ज़्यादा संदेश दे रहे हूँ। तो मैं चाहता हूँ कि कॉमेडी के साथ थोड़ा से मनोरंजन का संदेश भी जाना चाहिए, मोर ये उद्देश्य है। तो मोला ऐसे लगथे कि आप मन मोर चैनल ला जरूर प्यार दुलार दू और याद करहू उपासना वैष्णव सीजी कल्चर ला। धन्यवाद। ठीक है मैम, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं।